जंग जे ख़ात्मे लाइ पाकिस्तान जूं हाकारी ऐं तामीरी कोशिशूं अहम मरहले में दाख़िल थी रहियूं आहिनि। ईरानी सफ़ीर अमीरी मुक़दम जो ट्वीट पैगाम संदसि चवण आहे त वधीक तफ़सीलुनि लाइ इंतज़ारु कयो। नायब वज़ीर अज़म इसहाक डार जो मिस्री पड़े वज़ीर बदर अब्दुल आती सां टेलीफोनिक राब्तो पड़ी तर्जमान मूजिब पाक मिस्र पड़े वज़ीर विच में ख़िते जी ताज़ी सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾेवड़ थी। ॿिन्ही अॻवाननि पारां छिकताण घटाइण ऐं ॻाल्हियुनि जी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो वियो। पाकिस्तान ऐं मिस्र तरफ़ां मौजूदा सूरतहाल ते राब्ते में रहण ते इत्तफ़ाक़। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरान सां डील लाइ पाकिस्तानी वक़्तु अरबा जी सुबुह 5 ताईं डेडलाइन क़तई आहे। ॻाल्हियुनि में कुझु बहितरीन मुल्क टियाकड़ी करे रहिया आहिनि। अहिड़ो मुआहिदो थियणु घुरिजे जेको मुख्य क़ाबिल क़बूल हुजे। उमीद आहे त ईरानी बिजली घरनि ऐं पुलनि ते बमबारी न करणी पवंदी, न त 4 कलाकनि में सॼे ईरान खे तबाह करणु मुमकिन आहे। ईरान जे सुप्रीम लीडर मुश्तबा खामनी चयो आहे त जंगी ॾोहारियुनि जूं धमकियूं उन्हनि जी घबराहट जो सबूत आहिनि। शहरी इंफ्रास्ट्रक्चर, पुलनि, बिजली घरनि, स्कूलनि ऐं अस्पतालुनि ते हमला इंसानियत ख़िलाफ़ ॾोहनि जो मिसाल आहिनि। आलमी इदारनि जी ख़ामोशी अफ़सोस जोगी ऐं बेहिसी आहे। इसराइली फ़ौज जा ईरान में इंफ्रास्ट्रक्चर ते हमला, तेहरान जी रिहायशी इलाइक़नि में बमबारी, महराबाद एयरपोर्ट वेझो ज़ोरदार धमाका, यहूदी इबादतगाह बि मुकमल तबाह थी वई। कर्ज में रिहायशी इमारत खे निशानो बणाए वियो। ईरान जा इसराइल ते जवाबी मीज़ाइल हमला, इसराइली मीडिया मूजिब केतिरनि ई हंधनि खे निशानो बणाए वियो। सऊदी अरब जे ओभर में अल जबील तेल ठिकाणे ते बाहि लॻी वई। सऊदी बचावरी वज़ारत जो चवणु आहे त ओभरदे इलाइक़े ते फायर कयल 7 मीज़ाइलनि खे तबाह कयो वियो आहे। तबाह थियल मीज़ाइलनि जो मलबो तवानाई ठिकाणे ते किरियो। कुवैत में अली अल सालिम हवाई अॾे ते ईरानी ड्रोन हमले में 15 अमरीकी एहलकार ज़ख़्मी थी पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां तुर्किया जी आईनी अदालत जे सदर कादिर ओज़काया जी वफ़द समेत मुलाक़ात। वज़ीर आज़म जो चवणु आहे त सदियुनि खां क़ाइम पाकिस्तान ऐं तुर्किया जा भाइराणा लाॻापा हाणे तेज़ी सां जामी मुआशी भाईवारी तरफ़ वधी रहिया आहिनि। शहरियुनि खे इंसाफ़ ताईं रसाई ॾियण लाइ पाकिस्तान ऐं तुर्किया हिक ॿिए जे तजुर्बनि मां फ़ाइदो वठी सघनि था। तुर्किया जी ताज़ी दौरे दौरान थियल मुफ़ाहिमती यादाश्त उन सफ़र जो पहिरियों क़दम आहे। कादिर ओज़काया पाकिस्तान में शानदार मेहमान नवाज़ी ते थोरा मञिया। संदसि चवणु आहे पाकिस्तान सां मोहबत हर तुर्क जे रगुनि में शामिल आहे। करप्शन जे ख़ात्मे लाइ अहम सुधारा कया वेंदा। सरकारी ऑफिसरनि जा असासा अवाम आॾो ज़ाहिर करण ऐं नेब जे निज़ाम में बहितरी आंदी वेंदी। हुकूमत जी IMF खे ख़ातिरी पाकिस्तान IMF खे लिखत में ख़ातिरी कराई आहे त बदउनवानी रोकण लाइ जामे क़दम खंया वेंदा। उन्हनि क़दमनि तहत दिसंबर 2026 ताईं सरकारी ऑफिसरनि जा असासा ज़ाहिर कया वेंदा। जनवरी 2027 ताईं नेब खे मुकमल आज़ादी ऐं अमली ख़ुदमुख्तियारी ॾिनी वेंदी। हुकूमत जो चवणु आहे त नेब जी आला इंतज़ामी उहिदनि ते मुक़ररनि लाइ शफ़ाफ़ निज़ाम मुतारिफ़ करायो वेंदो त जीअं इदारे खे वधीक मज़बूत ऐं ख़ुदमुख्तियार बणाए सघिजे। नेब चेयरमैन जी मुक़ररी जे तरीक़ेकार जो ॿीहर जाइज़ो वरितो वेंदो त जीअं उहो वधीक शफ़ाफ़ ऐं मेरिट ते ॿधल बणाए सघिजे। सिंध हुकूमत मोटरसाइकिल सवारनि खे माहवार 2000 रुपया ॾेई रही आहे। पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में इज़ाफ़े जो बार अवाम ते पियो। सिंध हुकूमत अवाम जी रिलीफ लाइ 35 अरब रुपयनि जो पैकेज ॾिनो।
25 एकड़ खां घटि ज़मीन रखंदड़ हारियुनि खे फी एकड़ 1500 रुपया ॾियण शुरू कया आहिनि। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन जी प्रेस कॉन्फ्रेंस संदसि चवण आहे त सिंध में 67 लाख मोटरसाइकिलूं रजिस्टर आहिनि। जिन माण्हुनि जे नालनि ते मोटरसाइकिल ऐं हिकु ई मोटरसाइकिल हूंदी उन्हनि खे पैसा मिलंदा। रजिस्ट्रेशन लाइ 15 खां वधीक माण्हुनि पंहिंजा क्वाइट जमा कराए छॾिया आहिनि। सिंध वाहिद सूबो आहे जेको प्राइवेट ट्रांसपोर्ट खे सब्सिडी ॾेई रहियो आहे। जेको ट्रांसपोर्टर हथरादू भाड़ा वधाईंदो उन ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। वापारियुनि जी हिकु न पर मुख़्तलिफ़ राय आहे, तंहिं करे मशवरा जारी आहिनि। मार्केटुनि जी बंदिश सां नुक़सान थिए थो त ईअं न करणु घुर्जे। सिंध हुकूमत मार्केटुनि जे हवाले सां हतमी फ़ैसिलो नाहे कयो। कंहिंखे नाराज़ करे हिकु तरफ़ो फ़ैसिलो नथा करणु चाहियूं। सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला चयो त मंशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवाइयूं करे रहिया आहियूं। जैकबाबाद में 40 किलो चर्स पकड़ियो वियो। गुज़िरियल ॾींहुं 4 खां 5 अरब रुपयनि जी मंशियात पकड़ी वई आहे। गुल पिलादा साने जी जांच कमीशन जे सरबराह जांच रिपोर्ट कानून वारे सेक्रेटरी हवाले करे छॾी। जस्टिस आगा फैसल जे चवण आहे त सभिनी जी भरपूर सहकार सां जांच मुकमल थी आहे। जांच दौरान मीडिया पंहिंजो बहितर रोल अदा कयो आहे। मीडिया जो थोराइतो आहियां। कानून वारे सेक्रेटरी जो चवण आहे त जांच रिपोर्ट चीफ सेक्रेटरी हवाले कंदुसि। सुप्रीम कोर्ट MPA जा महताब ॾहर हमले केस में अॻूणे MPA शहरियार ख़ान शर जी उबोरी ज़मानत मंज़ूर करे वरिती। साॻी केस में संदसि पुट जहांगीर ख़ान शर जी उबोरी ज़मानत मंज़ूर। अदालत पारां ॿिन्ही जवाबदारनि खे 5-5 लख रुपयनि जा मुचलका जमा कराइण जो हुकुम। धुरियुनि खे 27 अप्रैल लाइ नोटिस जारी। जैकबाबाद जो बुज़ुर्ग सियासतदान ऐं अॻूणो MNA बाबुल खान जखराणी लाॾाणो करे वियो। मीर बाबुल खान जखराणी गच अरसे खां बीमार हो। अॼु कराची जे डिफेंस वारे इलाइक़े में दम ॾिनो। मीर बाबुल खान जखराणी 1988 खां 1990 ताईं सिंध असेंबली में 1993 खां 1996 ताईं मेंबर क़ौमी असेंबली रहियो। मीर बाबुल खान जखराणी MNA मीर एजाज हुसैन जखराणी जो वालिद ऐं MPA मीर मुमताज जखराणी जो चाचो आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन ऐं सिंध असेंबली जे स्पीकर अवैस कादिर शाह पारां बाबुल खान जखराणी जे लाॾाणे ते ॾुख जो इज़हार।